कन सपना म आए गोरी वो। उठाइए ना। का होगे? चैन से सोन नहीं देस यार। अरे तोर सेटिंग। काय कहेस? अरे तोर सेटिंग हे ना। हाँ। तेकर संगवारी रहिसे। हाँ, तो वो ह ना, एक झन टूरा लेके भगा गे। अच्छा। अउ ओकर जो लभर हे ना, वो जहर खाए हे पगला। अरे कहीं मोर सेटिंग भी तो अइसन निकल ली यार। नहीं जानो भाई, आजकल के कहाँ हस? मैं तो अभी बचकमल घर में रहूँ। हाँ, चल, उही मेर रहा, मैं आत हूँ तुरंत। ठीक है, अभीचे जाबो साथ में देखे ला। ले आ, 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 आ। आवाज लगा, लगा। बचकमल, कहाँ हस बे, गेट ला खोल ना। का होगे बे? चल ना जाबो, ए डहर ला छोड़, चल जाबो ओ डहर। कहाँ जाबो? मोर सेटिंग हे। कामा जाबो तो? कामा जाबो नहीं, एती तेती काम ला छोड़, तुरंत जाना हे। रुक, मोर भाई चीला रोटी बना, चीला रोटी। तोला चीला रोटी सूझे हे यार, मोर यहाँ जिंदगी अउ मौत के सवाल हे, चल ना जल्दी। अबे लेकिन कैसे जाबो? अरे यार, कैसे जाबो ते बता। मैं नहीं जाना भाई, तुमन कामा जाहू तेला, मैं कैसे जाहू तेला मैं नहीं जाना। जाना हे चलो भाई। हाँ, नहीं तो ते हमेशा मार खवाथस अउ अपन भाग जाथस भैया। तुमन दोनों कोई सोचा, मैं चीला रोटी खा के आत हूँ। अरे यार, ये तो चल दिस चीला रोटी खाए ला, बड़ा तमाशा होत हे। का कहिसे? चीला रोटी खाए चल दिसे हे। हाँ, आइडिया। चीला रोटी। अरे ते बइहाऊ आ गया इसका, चीला रोटी, चीला रोटी किस हस्ते है? का चीला रोटी? अरे और पहले बड़ा। हे बचकमल, कहाँ बे, जल्दी आ ना यार, जल्दी आ ना भाई। तोला यहाँ खाए के सूझे हे। बने जाते खाए नहीं दा, चिल्लात रहिथे। अरे जाना हे ना, का आइडिया हे बता। मैं बतात हूँ, चीला रोटी। पिसान हे? पिसान? पिसान मांगे के बहाना जाबो ओकर घर। हाँ यार, हमर घर मशीन हे। मशीन हे तो, अरे तो पिसान तो नहीं हे ना। अउ पिसान के मांगे के चीला रोटी बनाए बर पिसान के बहाना से जाबो। चल ले, ठीक हे, चल, चलबो। चल, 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 जल्दी, चल, चल, चल। चल। आ ना मजा ले ले रे मोर कारी बोई, दू दिन के जुवानी रे, तै मजा ले ले। आ ना मजा ले ले रे। कोई हे? अबे मोर सेटिंग हरे ना, मैं आवाज देत हूँ, ते टेंशन मत। कौन हे? अरे बेटा, तुमन कैसे आए? देखे ला आन वो। का? चुप हे। माँ देखे नहीं आहन, मांगे। काला मांगे रहा? कनकी पिसान मांगे आए हन। तैका का तो चक्की का गा? हावे वो, हावे। वो ना का हे, एकर दादा एक दिन आटा चक्की ल बक दिस। हाँ। वो आटा चक्की रिसा के चालू नहीं होते। कैसे पगला कस गोठियाथस गा ते? ये बोलत हे ना, हाँ? ये जतका बात बोलत हे, ये पूरा बात सही हे। वो रिसा गे त नहीं होत चालू। अरे। दे पिसान दे। ले लात हूँ मैं। अरे यार, सेटिंग ह त नहीं दिखत हे। वो का हे ना भाई, सुबह सुबह के बेरा हे, भौजी हागे ल गे होही। चुप हे, कुछ भी बोलत हस। भौजी के बारे में कुछ भी बोल देथस। भाई, ये चुप चुप बे, वो तो तोर सास आत हे। ए ले बेटा, अतन तो चीला बन जाही नहीं। हमर चीला नहीं, वो पिसान के चीला। हाँ, रे, लगा वही कहा था मुँह। चल। तू कुत्ते का पिल्ला है। सुन ना, हाँ। अतका मेहनत करेन यार, कोई काम के नहीं हे। ये मेहनत ह दिखबे नहीं करिस। मैं पहली ले जाना पड़ेगा, ओकर दई आही के बे। अब एला कैसे करबो? एला ना डब्बा में रखूं, मोर ससुरार के पिसान, अउ मुड़सरिया में रखूं, अउ सोए के बेर ना, ये पिसान धर के सो। चल बे, काहे जैसने पाक तैसने बोलत रहिथस। तोर दिल में कुछ भी फीलिंग ही नहीं है क्या? समझ में नहीं, कुछ भी बोलत रहिथस। चुप ना, चलो ना बे, झगड़ा होत रहिथे, चला। गए लगाइन भाई, लेकिन भौजी के दर्शन नहीं पान त अच्छा नहीं लगा जी। सही बात है यार गणेश भाई, सुन ना, एक बार और ट्राई करबो यार भाई। हमर नहीं पूरी जाए, जात हूँ तले आए बे करके आ जात हूँ, पिसान ला धर के आ गे। अब हाँ, कति पिसान के बहाना में तो गे रहे, ए पिट किस्ती बहाना में जाबे। अरे कुछ तो ट्राई करे लगी भाई, का होही यार, एक बार ट्राई कर लेथन ना, एक बार उचाल देथन। अरे जाबो। चल। एला रख आते हैं। चल। चल, चल वो। रख दे। चल, चल। देख, ए पिट फदीता मत हो। ले, ठीक है, चलो। हाँ। कोनो हे? अबे मैं चिल्ला हूँ, मोर सेटिंग हरे। ले ना, चल चिल्ला। कोन हे? कोन आवत हे? फिर से आ गए तुमन? फिर का होगे बता? देखे ल नी पाएन वो। काला? चुप हे, कुछ भी बोलथस। ओ का हे ना, माँ ह चीला रोटी बनाए बर बैठिस हे, त तेल नी हे, त दुकान गे रहेंव, त दुकान बंद रहिस हे, दोबारा आन तेल मंगे ला। कैसे रे? हाँ, हाँ, हाँ। कस बेटा, जब तुंहर घर आटा नी हे, तेल नी हे, त चीला रोटी बनाए बर काबर बैठे हो तुमन ह? काहे के एकर फूफू दीदी आए हे ना, तो चीला खाए के शौक लगत हे ओला। तोर असन पड़ोसी के रहत ला अगर चीला रोटी नहीं खाइस, तोर असन पड़ोसी ला धिक्कार हे। चुप बे, कुछ भी बोलत रहिथस। ठीक है, ठीक है, मंगात हूँ। रश्मि, रश्मि। तोर आवाज कम हे वो, वो नहीं सुनत होही, हमन चिल्लात हन। रश्मि, ए रश्मि। रहन दे, रहन दे, मैं खुद लात हूँ। डब्बा लाए हस? नहीं लाए हन डब्बा। एक बार हमर घर के जिनिस तुँहर घर जाथे ना, तो वापस नहीं आए। एक दिन कटोरी में तोर दाई ला साग दे रहे हों मैं, वो आबे नहीं करिस। अउ का कहिथे, हमरे चीज हे कहिथे, डब्बा ला तुरंत लाबे, तब दूहूँ। हाँ, ले ठीक है। ले ठीक है, लात हूँ मैं। ए बहुत बोलथे रे। ए डब्बा जाही ना तो वापस नहीं आए। एक दिन एक टूरी जाही ना, तेनो वापस नहीं आए। ठीक कहत हस भैया। सही चे। अरे भौजी लेके आतिस तो मजा आ जातिस भाई। दिखत तो नहीं तबे। आवत हे, चुप रहो, चुप रहो। ए ले, अउ डब्बा वापस कर देना, ठीक है? हाँ, ले ठीक है, ला देबो। हाँ। चलो। यार का तमाशा यार, साले ला बार बार जाथन, देखे पान नहीं भौजी ला, ओकर दाई हर आ जाथे। मोला अइसे लगथे यार, ओकर दाई ला शक होगे तइसे लगथे। हाँ, सित्तो कहत हस। शक करही त करन दे, आज दरवाजा तक नहीं भेजत हे, काली ओला विदा करके भेजे लगही। ए का यार, तोर बुला ले तोर सेटिंग नहीं आते। पिसान बर जाथन, साला ल तेल बर जाथन, मैं भी मैं लगाहूँ ना मोर लभर ल, तो एक एक हम गोबर के बहाना आ जाही। अभी लगाऊँ का? नहीं, नहीं लगे भाई। लगाऊँ? नहीं यार भैया, नहीं लगे। नहीं कही ना? नहीं लगे कहत हों तो समझ में नहीं आथे। का यार, कुछ तो शरम कर। सुन ना भाई, एक घाव जाबो। नहीं यार। अरे जाबो ना यार, एक दिन भर मारत रहिथे, वो पैंत मारत रहिथे। एक घाव जाबो ना यार। देख, ते पैंत का बहाना में जाबे? मोर सास बुला हे तेल के डब्बा ल वापस करे बर। अब ये तेल ला? तेल ला घर में रख देथन अउ डब्बा ल वापस करे के बहाना में एक बार जाथन। बन जाए। आखिरी बार हे। हाँ, ले ठीक है, चल, चलबो भाई। अबे तुरंत तुरंत जाहू तो शक हो जाही। कैसे करबे? थोड़ा लेट करके चल देबो, लेकिन जाबो एक बार यार। कौन है? रिंकी आई हमरे गाँव, बोला रे फैशन बनाई। रेशमी, ए रेशमी। हाँ, माँ। का करत जानो? हाँ, आत हों। तुम फिर आ गए हो, का हो गया? डब्बा ल दे लाए हन। दे, हो गया ना, ले जाओ तुम। सांझ का ना आबो चीला रोटी दे बर। हाँ, हाँ, ले जा। संझा बाबू। सुन ना। हाँ। आज तो मजा आया। बहुत मजा आ गया भाई, बहुत, बहुत, बहुत। ओखर सामने में ना महूँ करिया हूँ। अरे नहीं करिया तो का हो गया, बहुत ही मस्त है बाबू। सुन ना, सुन ना, एक घाव अउ जाहूँ भाई मैं तो। कैसे जाबे? चीला रोटी धर के। अबे चीला रोटी कहाँ पाबे? तो डौकी नहीं बनाई, ओला धर के लगो कैसे? चल, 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 चल। ए दीदी, कहाँ जात हस? बाजार जात हन। बाजार जात हस? हाँ। हाँ, हाँ, बने ले लेबे। यार, कैसे गोठियाथस जे, हमन नहीं लेत हो जाने मने सब्जी का? अई, तुँहर घर टूरा आ रिहिस, हमर घर तेल दे, त आटा दे, ऐसे का ते बोलत हों दई मैं। अई, हमर टूरा का जाही तुँहर घर? हमर घर तो चक्की हवय, गाँव भर तो हमरे घर आथे पिसान पिसवाए, त हमर टूरा का जाही तुँहर घर मांगे ला? आ रिहिस तेला कहात नहीं, एक घाव नहीं, चार चार घाव आ रिहिस हवय। अउ शाम कन घलो कहूँ कहात इसे चीला रोटी धर के। देखबे, चल तें दे। चलो, चल देखहूँ आज ना, जाके देखहूँ, अउ गे रिहिस होही ना, टूरा त अत्तीच माझा ओला आ जाती आही। चल जाबो त, चल तो, चल देखाहूँ तो, चल। चल, देखो, चल। चल बहिनी, चल। चल, देख, चल, आती। हाँ, हाँ। हाँ। अभी आतेच होही ओमन। देखबे अभी थोड़ा देर। चीला देबे, महूँ ल देबे भाई। बिल्कुल, बिल्कुल। छोड़ मुठ महूँ ल देबे। खोल तो, खोल तो। ये आ गई। जात नहीं करबे हो? मैं नहीं जाऊँ, अम्मा जाते हैं। जा, जाके ना, चल जा। खोल, खोल, खोल जल्दी, चल, खोल, खोल। का बाबू, दिन भर में आना जाना करत हे, एक बार दर्शन दुर्लभ हे तोर। के घाव होगे? पाँच घाव होगे आना जाना करत हंव, समझे में नहीं आए। ये चीला बना के लाने हन। का चुप किथस? मैं आज चीला तोल खवा के जाहूँ। कैसे कुछ बात नहीं है, का फुसुर फुसुर बोलथस ते? दिन भर तोर पारा म आत। का बनत हस भगवान, अभी जा। मैं नहीं जाऊँ मतलब नहीं जाऊँ। ये तोल चीला खवाहूँ। ले ना बाबू, थोड़ा सा चीला खा ले। चीला तो तोला मैं खवाहूँ बेटा।